कहला हम के फूफा के पोतो हर मां में समझ हम आवत न कबले चिल्ला तनी कथि करतनु कबले चिल्ला तनी कबे चिल्लातनु हम कबे के चिल्लातनी चिल्ला तनी अच्छा चिल्लाने की हम आवत न वेतन बड़ी दूर से आवत न वही तो पूछा तनी कि काहे इतना लेट कइला कैसे कैसे आइला आवे में देर हो गेल पदले आवत न हां पदले मने पाव बड़ी से आवता हां पदले पैदले दिल्ली से आवत न दिल्ली से हां पदले तब दिल्ली गई रहा पक्की रोड धके आवत न बाकी हां पक्की आओ जब से आइल हैं फिर नीचे कांची भेजा देगा मारवर से समझ लेना आवत दिल्ली से दिल्ली से हां नौकरी जाबे नौकरी लगा तो नौकरी खातिर भेजले रही काहे भेज जाते तो नौकरी मिल गई हां नौकरी मिल गई ओटा के छिनार बकस अरे बरमा सिंगार बॉक्स न है की हो सिंगार बॉक्स आता का बेम लाई बे एमे रखले बने का तो कोई में सामान रखले बने क्या कलाई बरो फिर एतरे भई होटल खोलता खोल ता तो बहुत चीज लाई बनी का कलाई हम बरो दिल्ली में तो सुनी लगी बड़ा बढ़िया बढ़िया सामान मिले हां ता लाई में हम नौकरी लागो हम का पता लिखे लगा वही में कलाई बनी देखा इधर आ अच्छा पहले सफा अच्छा पहले के इधर आ अच्छा सफा पहले कौन पाइट हो हां कौन पाइट दिल्ली का इधर आ ए तिपाई लाई बड़ा दिल्ली का दिल्ली के हां टोपे वाला हां उधारे वाला और कुछ नहीं बड़ा और लाई बनी दिखावा कहीं कर कहो लाल रे देख ना बनता आयो कर दियो दिमाग में मानो सही ना हम नहीं कह हम कह कह जाए देखो को कहीं लाई बनी हां झाड़े वाला को कहीं हो हां देखो कैमरा लाई बनी फोटो खींचे वाला अरे शीशा ना ना मुंह देखे वाला ये शीशा का वो बहनी के पांच का में शीशा लगा रहा है चलो रखो बंद करो अब लाई बनी बंद करो लिपस्टिक लाई बनी लिपस्टिक हां लिपस्टिक अरे सब सामान लाई बड़ा ना नौकरी मिल गई नौकरी मिल गई कौन नौकरी मिलल है एकदम बढ़िया नौकरी मिल गई तो बताओ ना कौन नौकरी मिलल इस्तनिया मिलिट्री के मिलिट्री के क्या तो सारी भाग मारी कह देला मिलिट्री के और देखिए ना मिलिट्री के नौकरी में दिक्कत नहीं के हां दिक्कत नहीं के का दिक्कत है जब देखा तो सरकार ड्यूटी पर भेज दी ये तोरा मिलिट्री के नौकरी मिलल हां अल्लाह जी छुट्टी मिलेला काहे ना छुट्टी नहीं ना मिलिट्री के नौकरी में ना छुट्टी आई देखी देखी जब देखा जब सरकार ड्यूटी पर लगा दी ये हम नौकरी लंबाई देख के मिलल है तो हां ये तो हर लंबाई देख के नौकरी मिलल लंबाई देख के मिलल का जी अच्छा पहले ही बतावा हां मिलिट्री के तो नौकरी कर लेला हां मिलिट्री के मतलब का भाई ऐसे जानते लिखी मिलिट्री का मतलब मिलिट्री मां ले तो मतलब मां ले तो सुन लेनी एकरा के मोले में लेट ना करल जाला काम वाले में लेट ना करो जाला ओकरा के मिलिट्री कहल जाला काम वाले में लेट ना करो जाला बॉर्डर पर हां बॉर्डर पर दुश्मन के मूड़ी धाके हां माला तो दूध निकाल दे जा नौकरी मिल जाला दुश्मन के मुड़ी माले से हां दूध भी गेला काट गेला तंदी अच्छा कोने तो हो तंदी एकरा का हम बताओ मुड़ी मिले से हां दूध मिलेला हां बात तीसरा के मूड़ी दूर देली दूध भी गेला अरे तोरा बहिनी के जतरे मोटा का आ तो जइबे काहे लेके छोटा का आप तो फालतू बात मत बोलो कहला हम कह जरा हमरा मुड़ी मिले से दूध ना भी के खून भी गेला खूब फेर गेला हां लाल रहला लाल हां सोच समझ के बात बोला करो बहुत मार समझ लेना सोच के कोला में जाई सोच समझ के
अच्छा हो सवास में वो हवा तो लगते नहीं तो खड़ा कहाँ हो जा सावधान सावधान अरे तरफ हो गई इधर गजब मेहरानी हो हो कब दूर भागावत हो कब फिजी बोलावत हो कब सटावत हो कब हटावत हो इधर ले बा कौन सी लेवे को हो दू गो बा तू गो हम्म, तू गो बा हाँ लेवे वाला हाँ हाँ कि गिंजे वाला हो लेवे का जौन हम कहत नहीं ओकरे भर सुना सब ले ले बा ना हाँ कौन हो दू गो बा हाँ, कौन कौन हटी ये वो जो मेहरानी रखा हो तुम्हारे पीछे से मारे वाला रखा इधर एक बार दू गो बा दू गो बा एगो खाल बा एगो ऊंच बा एगो खाल बा एगो ऊंच बा हम्म, ए दादा एगो खाल बा एगो ऊंच बा हाँ तो लेवे कर ले बा हाँ दोनों के दू गो रेट बा कौन खाला काट के रेट ज्यादा बा अच्छा ऊंचका के कम बा तो खोल के ले खालका ले बा हाँ खोल के ले ओकर ज्यादा रेट बा तो खोल के लेवे कर त खाल के लेबे करबा तो ओकर ज्यादा रेट बा ज्यादा दिया ही कजी तो वो देव ना त खाल के लेबा हाँ खोल के ले ऊंचका काहे ना लेबा उसका ना ले काहे ना त खालका लेके का करबा तो पानी चढ़ी हो कची चढ़ी पानी हो उसका पानी ना चढ़ी ना चढ़ने ना कर तो फिर खोल के में खालका लेके का